दोदापुर वेझो मीरापुर थाणे जी हद ॻोठ मीरा हाजेजो में 2 साल अॻु पाणी जे वारे तां तकरार शुरू थियो। तकरार में हिन महिल ताईं अब्दुल्ला उर्फ निसार अर्ज़ मोहम्मद धुर जा 2 ॼणा, दरिया ख़ान उर्फ केहर ऐं मखणो उर्फ दिलमुराद हाजेजो मारिजी विया आहिनि। धुरन में तकरार सब 800 जरेब जमीन गैराबाद बनियल है ऐं स्कूल पिण वीरान बनियल आहिनि। ॿारड़ा कलम बदिरां हथियार खणण ते मजबूर आहिनि ऐं मीरापुर वारे इलाइक़े में खौफ़ ऐं हिरास पखिड़ियल आहे। ॿई धुरूं मुख़्तलिफ़ वक़्तनि ते हिक ॿिए मथां जदीद हथियारनि सां फायरिंग कंदियूं आहिनि। अब्दुल्ला उर्फ निसार अर्ज़ मोहम्मद धुर जो चवणु आहे त पहिरों वारे जे मथो थियो, उहो वारे ते मुड़ुस मुंहिंजो भाउ मारियो, वरी उन जे बाद में वरी इहो पाणी ते वरी छिकताणी इहो हलंदो रहियो। असां पंहिंजे हद SHO मीरापुर ॾे वियासीं बि, असांजी का शइ बि न ॿुधाई। वरी वियासीं असां DSP ॾे, DSP बि न ॿुधो, वरी SP ॾे वियासीं, SP बि न ॿुधो, DIG ॾे असां वियासीं, SP ॾे असां 4 चक्कर वियासीं। SP बि उन्हनि सां ॿधल सभु ऑफिसर जेके हट करण वारा असां जासीं 2 माण्हू मारिजी विया आहिनि, 2 ज़ख़्मी थिया आहिनि। मुंहिंजे ॻोठ ते चढ़ाई करे आया 8 माण्हू मां हिननि खे क़ुरान ओड़े पाड़े वारा खणी आया आहिनि। भली तव्हां बि ओड़े पाड़े सॼे तालके को रिक्वेस्ट करे पुछा कयो। मुंहिंजे ॻोठ ते चढ़ी करे आया 7 माण्हू हुया, उन्हनि खे क़ुरान लॻो, उहो क़ुरान खणी आयो। DSP बि SHO बि मीरापुर जो हद जो बुरो ई हुयो, उहो अची उन्हनि खे बचाए वञी शाही ते वञी हुननि खे छॾे ॾिनी। मां हथियारनि सां माण्हू ॿधी ॾिना आहिनि, DSP खे बि SHO खे बि असांजी हद जे हुन इहा क़ुरान लॻ असां सां मदद कयो। उहे माण्हू वरी छॾियल असां सां अॼु विढ़िया आहिनि, असां पुलिस खे ॾिना आहियूं। उहो असांजो पाणी ते वियो आहे, पाणी ॿधण वियो आहे। हे ॾिसो था पाण वाटर जे मुंहं ते वियो आहे पाणी ॿधण, उन वाटर जे मुंहं ते हिन खे वठी ॿधी पंहिंजे घर में आने माना ॿधी माण्हू माना मारियो। ऐं ॿियो माण्हू आहे मीरसन, असांजो 15-16 सालनि जो छोकिरो आहे, उहो सां टोडर साण आहे, उहो उन खे बि ॿधी जीआरो खणी आया आहिनि। अॼु ताईं न SHO असांखे माण्हू ॾिनो आहे, न असांजे माण्हू जो लाश ॾिनल आहे। अलाए माण्हू असांजो पाणी में बेगारी किनारे में ॿधी लोड़े छॾियो अथनि बि, उहो अलाह खे ख़बर आहे। त हिन टाइम का शइ बि असांजी अदुल नथो थिए। गवर्नमेंट मामो वियो बनी ते, उते गाह करे पियो, उते जेको आहे त ॿारनि गाह जा भरियूं खणायसि। उहो गाह जा भरियूं खणाए ॿारनि खे चई तव्हां हलो मां पाणी बंदि करे अचां थो। हे विया जो ॿार आया हिते त पोइ ठका थिया त हे भॻा त हिनखे गेले माना जेको आहे त खयूं हलिया विया सर 4 ई ॼणा, ख़ादिम जेको आहे त वश, बका मोहम्मद, आज़म, इहे सर जेको आहे त हाणे अदालत थी वञे असांजो महिरबानी कयो। मॉडल थी चुका आहिनि, 2 भाइर आहिनि पाण में, ठीकु आहे, मुंहिंजा ई भाइर आहिनि ज़ाती। 2 मॉडल थी चुका आहिनि ऐं जेको आहे त उन में बि अॻे मॉडल में वरी बि काई शइ न थियो, कुझु बि न थियो। हिकिड़ा ग़रीब ॿधी ॾिनई, उहे उते ॿधा पिया, बाक़ी जो आहे हिन में काई शइ बि न थी आहे असांजे लाइ। हिन टाइम ताणी न पुछा करण आयो आहे SHO साहिबु, काई शइ कुझु बि करण आयो आहे। उन्हनि जो कोई बि नुक़सानु न थियो आहे, असांजो नुक़सानु थियो आहे। पहिरियों महिल दरिया खे मारियमि उर्फ केहर, उन खे मारियमि, हमिलो करे 2 माण्हू असांजा ठपी, 2 माण्हू ठपी, माई अलाह तो हुटफेल थी मरी वई, उनजी पुफी समेत उन जो कोई बि अॻे बि न थियो आहे। पंहिंजी मर्ज़ी सां SHO 2 माण्हू वठी उहो चालान करे छॾिया, उन्हनि जा नाला बिना पोइ त असां न ॾिसे। हाणे हिन टाइम यकी फायरिंग असांजे मथां कयूं, थिरेशला लॻनि बि असांजो फायर, अलाह बिजली अचे छा अचे, नाली ते अचनि हरनि ते, उते बि फायर। हिन महिल बि किथे असां रंबल आहे, किथे न आहे, किथे हिकु वारा ड्रोगी असां रुबिया आहिनि। उन्हनि जो 300-400 जरेब आबादी आहे, उनजा ट्रैक्टर पंहिंजा हर पंहिंजा पुलिस सां गॾु थी बि उनजा कमकार कराए। करे यहाँ से खादिम, रफीक, बका मोहम्मद, आज़म 4 ॼणा खड़ी वञ से आवा अकरम जियो जो जागदो मुर्सकार खुदा जो असांखे पेट खाना का न आहे। ताया हमलो करे मीरसन पुट मोहम्मद हसन, उहो असांजे भाणे जो हुयो आहे, मुंहिंजे चाचे सां गॾु उते लाश खणण वञे पियो, उनखे हवा करे खणी आया आहिनि। ख़ादिम, रफ़ीक, आज़म, अकरम, अख्तर इहे भुंगो घुरनि था 15 लाख रुपया। पाड़े वारनि खे असां मोकिलिया, उन क़ुर शरीफ़ खणी चई असांखे 15 लाख रुपया हिकु ई असांखे भतो वठंदा रहंदा आहिनि। हाणे असां हुनजो भतो बंदि कया, उतां जे करे असां सां ज़ुल्म आहे, इंसाफ़ कयो, अॻे मथे आवाज़ उथारियो।
जना त खादिम हाजे जो धुर जो चवण आहे त करे घटि में घटि 12 माण्हू थी आया। हिकु दिलमुराद मारिजी वियो। हुनजो चवण आहे पाणी लाहिण खां त किथे किलोमीटर वाटर असांजो परे आहे। हुनखां घर ते आयो चढ़ी करे मारिजी वियो, पर हयो अथसि पंहिंजो संगतां पोयां पठां। उनजो नालो आहे भुट्टो ज़ुल्फ़कार उर्फ़ उहो हयो अथसि। असां नाक इंतज़ाम आहे। हिंटे में असांजी 500-600 जिरे ख़ैराबाद बनी कयूं वेठा आहिनि। उन बनी ते कब्ज़ो आहे। अॻे बि केहर बनी ते कब्ज़ो करणु आयो हो। असांजे हथों त बि न मारिजी वियो। असां त इंतज़ाम नाहक हणी असांजे हथों चवनि था मारिजी वियो, खादिम जे हथों मारिजी वियो आहे। नाहक इंतज़ाम आहे। केहर बि ईअं कब्ज़ा ग्रुप आहे। हाणे बि हिंटे में उहे वेठा आहिनि। असांजी बनी आहे, असांजी बनी ते न खातो आहे असां वटि हिंटे मौजूदु। नाहक बरख़ुदा असां त इंतज़ाम हणनि था। भली असां अमीरनि खे कहिड़ो बि अमीर आहे, SP आहे, DSP आहे, सूबेदार आहे, भली हिंटे में अचनि था, विच में पइनि था, मसइले हल कढनि था। उनखे असां अर्ज़ु कयूं था त मसइले हल कढनि। नाजाइज़ी करनि था। किलोमीटर हो घर खां परे हुयो वाटर, हो चवंदा पाणी लाहण आयासीं, पर पाणी नाहे लाहिण, हुनजो को बहानो आहे। अॻे बि जहिड़ो कयूं, माण्हू मारियूं असांजो बि जेको आहे त ग़ुलामंद नाले सां छोकिरो मारिजी वियो आहे। पुलिस की ड्रेस करे जेको आहे छोकिरे खे मारे खणी विया। 24-25 घंटा असांखे लाश न ॾिनो। बाद में जेको लाश ॾिनो, भली तव्हां ॾिसो, हीअ FR बि असां वटि आहे, उन ते मौजूदु बि हुयो, है न। इहा ॻाल्हि आहे असांजी। बाक़ी जेकी ॻाल्हि उहे करनि था उहे भली नाजाइज़ी मुखालिफ़ी हिसाब सां ॻाल्हाईंदो हर को पंहिंजे हिसाब सां, पर असां वटि अहिड़ी का बि ॻाल्हि न आहे। ग़ुलाम नाले सां छोकिरो हुयो, फिदा हुसैन जो पुटु हुयो। उनखे बि अॻु असांजो माल धनार हुयो, उनखे पुलिस जे ड्रेस में मारे करे उनखे बि खणी हलिया विया। 24-25 घंटनि खां बाद में उनजो लाश ॾिनो अथऊं। अञा ताईं उन्हनि जो कोई बि हिकु कोई मुलज़िम बि गिरफ़्तार कोन्हनि। हल थिए थो त असां राज़ी हूं। अॻे बि असांजा 3-4 मुड़ुस 2 मरी विया आहिनि, फटी आहिनि 8-7 ॼणा। ना ख़ुदा जो मारायो आहे सगीर खे, असांजे 16 साल जी उमिरि वारे। वॾो नुस्कान आहे। तव्हां SP साहिब खे अर्ज़ु आहे, करे ठाराजा ॿुधे थो ॻाल्हियूं त भली कराए, बसि पढ़ंदासीं, इल्म वधी पवंदो। हाँ न साहिब। दरिया खान घर काथे, दरिया खान जो ज़मीन काथे, उते पान चढ़ाई करे चयोसि ना ज़ोरी आयो मारिजी फेरिंग में पान चढ़ाए घर काथे, ज़मीन काथे हिंजो। असांजो मारिया ग़ुलाम हूंदे फिदा हुसैन जो पुटु ॿार मासूम 16 साल जो हुयो, मारा पाण माल चार पियो। दिलमुराद वारा साथन समेत आया, जिन उन सां चङो ई असलो हुयो। तक़रीबन माना 2-3 आदमी हुया। आया राति 10 बजे ते टाइम अची फायरिंग स्टार्ट कयूं। आगा टोई राति जो जीअं असां त पंहिंजे घरनि में वेठासीं पर हिफ़ाज़त जे लाइ फायरिंग स्टार्ट कयूं। दिलमुराद जी दाह बि आयो, दाह हकी तबाड़े मरी वियुमि। असां बाद में वियासीं, ॾिठासीं झटि असां फायरिंग स्टार्ट कयासीं, आयासीं झटि गुज़री। असां वियासीं त ॾिठासीं त हिनखे पुठीरा गोलियूं लॻल आहे पुठी में SHO साहिब बि आयो, उहो बि ॾिठईं त हिनखे वाक़ई ॻाल्हि आहे, पुठी में ई गोलियूं लॻल आहिनि। तक़रीबन हिकु न अथसि, 2-3 धक अथसि पुठी में, ईअं ई लॻल आहे। असां वियासीं वञी, अञा हुते असां वञी करे खणी खट ते सिधो करे ठाहे रखियासीं। बाबा पंहिंजो माइट अज़ीज़ आहे, हाणे साह निकिरी वियो अथसि, रखे रिलियूं विलियूं रखी ठाहे सेटिंग करे, अखि वात हर शइ रखे सेटिंग करे सुबुह जो आयो। जीअं SHO भाई ॾिस हे धक अथसि, उनजी क्लाशन बि असां खणी रखियासीं। हुनजी मूं ॿिया संगत जी दाह बि असां ॿुधासीं। पाण घर जो नज़दीक आहे, तक़रीबन अधु जिरेब जो मुसाफ़िरो तक़रीबन थिया। जिरेब जो SHO साहिब पाण बि आयो, सही नफ़री सूधे। नाज़ा इहो ग़लति आहे बिल्कुलु। असांजे घर ते हमिलो करे आयो, 10-15 ॼणा हुया, हिकिड़ो मारिजी वियो, ॿिया फ़रार थी विया, भॼी निकिरी विया असांखां। असांजे घर ते असलो खणी अची क्यों, इहो ग़लति आहे बिल्कुलु। मीर हसन असां वटि न आहे, हिंटे बि उन्हनि वटि आहे, असां वटि न आहे, इहो ग़लति आहे बिल्कुलु। सरकार समेत इलाइक़े जे सियासी समाजी अॻुवाणनि, मीरनि ऐं सरदारनि खे घुर्जे त उन तकरार जे ख़ात्मे लाइ अमली क़दम खणनि त जीअं वधीक खूनरेज़ी न थी सघे। कैमरामैन एजाज़ मुंदराणी सां गॾु हनीफ़ मुंदराणी, सिंध TV न्यूज़, दोदापुर।